जय जोहार संगवारी हो, बने बने हवा ना? आशा करत हों कि आप मन बहुत बढ़िया होवा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। त चिंटू सुबह सुबह ले उठ जथे। अन बेटा, अले त कैसे सूजी लगाथस बता दे। ए ले, फिंगर पे ना, फिंगर पे सुई लगाओ, चलो। ए लो, फिंगर, ए ले फिंगर, हाँ, सुई लगा दे। संगवारी मन ला सूजी लगाबे, अपने नाक ला सूजी लगाबे रे। एक तो कलो जल्दी उठ गे रहिस हे, एखर चक्कर में हमू मन ला उठे ल पड़ गे रहिस हे। कलो नींद पूरा नहीं होए हे, अउ आजो पूरा नहीं होन देथे। अरे से भी 6 बज गे हे। ये लो दवाई खा लो, खा लो। सीताराम दाऊ ना जन्मदिन मुबारक हो दाऊ। धन्यवाद। कटम कोनो लात देखथे त संग म जाए बर रोथे। घुमक्कड़ हो गे चिंटू, है ना चिंटू? मोर जन्मदिन के बधाई देथे अम्मा। आज मोर बर्थडे 25 दिसंबर। उठ के मिलूँ मैं आप मन तीर, बाय। सो जावा, अभी रात हे कहि दे, अभी सुबह भी हो, सो जावा कहि दे। त बड़े मन ला मोर प्रणाम, मोला आशीर्वाद देहा, मोर बर्थडे, अउ छोटे मन प्यार देहा अउ मया दया राखे रहिहा। उठा तो चाय बनाहूँ। अरे कल के सब कपड़ा मन कुढ़ा हे। आके सो गे हन चाय रोटी खा के। अम्मा चाय रोटी खाइसे, हमन ह सब्जी रोटी खाएन। बुआ मन इहाँ रुके रहेन, मोर बुआ सास इहाँ, ओखर बाद उहें ले खा पी के आए हन। अभी गाड़ी ले सामान अभी नहीं निकाले हन, बाबू निकालत हे। अब मैं चाय चढ़ा दो। अउ जीतुओ भुला गे मोर बर्थडे विश नहीं करे हे। शादी से पहली कैसे सबले पहली विश करत रहे हैं, अउ अब शादी के बाद देख ले, रात को भी विश नहीं करे हे, अउ अब भी सुबह भी जल्दी उठ के विश कर देती, तब भई गे। अम्मा मोर सबले पहली विश करिस आज। जीतू, हैप्पी बर्थडे तो बोल दे मोला। Happy birthday. तबीयत एखर थोड़ा से ठीक नहीं है, कल नहीं गे रिसे हमर संग में, अउ तोर भी ना अधूरा लगिस जीतू, मैं बोलहूँ कहत रहे लेकिन नहीं बोले हूँ। अधूरा लगिस एखर बिना, लेकिन तबीयत अउ ज़्यादा खराब हो जतिस सफर में, तेखर सेती नहीं गइसे। मैं सबके आशीर्वाद लेती हूँ। तो सबले पहले जीतू के मैं आशीर्वाद लेती हूँ। जीतू, तोर गोड़ कति देखा। प्रणाम, प्रणाम। का आशीर्वाद देस, नहीं सुनाते। खुश रहो। खुश रहो कहते। अब अब अम्मा के। ए दे, चिंटू खिलौना। कैसे? जल्दी से कर। खुश रह बेटी, मस्त भगवान तोर मनोकामना पूरा करे। बस, यहाँ पे रोटियां बना दे। चिंटू उठ गए। जय जय। अब चाय बना लेथन। चाय पीबो हन बेटू। चाचा जानत हे, चैतुरगढ़ गे रहेन तहन चाचा। ए दरी नहीं करे हंव, एको जगह नहीं करे हंव। थोड़ा सा बैठ लेथन। आजकल तो मोर आदत हो गे हे, सुबह मोला चाय चाहिए सो उठ के। कल के पूड़ी बचे हे, नानू चाय पूड़ी खात हे, अउ मैं हा चाय अउ मुर्रा। चाय पिए के बाद मिलबो है। नानू मांजत हे बर्तन। अभी मैं जीतू बर गुड़ वाला चाय बनात हंव, अउ नानू चढ़ा हे एती बर खाना। अब मैं जीतू बर चाय लेके जात हंव। ये दादा, मैं सिंदूर नहीं लगा, सिंदूर बर गे रहे हंव। मोर नया पर्स, गिरौदपुरी के चिन्हा अउ बर्थडे गिफ्ट घला के। ए दे देख, चिंटू हमर ले पहली तैयार हो गए। अपन गोली दवाई पूरा सब लोग धरते रंजीत। नहीं गा। तखतपुर जाथन हमन, थोड़ा सा डॉक्टर इहाँ भी जाना है। रंजीत। अउ देखत हूँ कुछ लेहूँ तो। सिंदूर नहीं लगा, लगा लो। डायपर अउ पैंट रखत हूँ चिंटू के। ये पर्स में कुछ नहीं है, अउ कुछ पैसा है, कुछ पैसा है अउ डायपर अउ पैंट है चिंटू के। तो मोर ले अघवा के चढ़ गे, मैं छोड़ के जाहूँ कहत रहे होता, तो अब रख लेता हूँ, अउ अब जात हूँ मैं तखतपुर। काबर शर्मावत हस बाटू? कैसे शर्मा रहे बता दे, काबर हाँसत हस बता दे। आज मम्मी के बर्थडे के है ना, केक खाए ल मिली, हैं? सोनाली, अप्पा दे दे, नहीं देगा। जीतू गे हे केक बर। आ बेटा, देख तो, देख कहाँ जाके खड़े, देख ना गोलू, खिड़की के तीर हो जाके खड़े खड़े देखत हे। तै हाँ, डोकरा बबाच पूरा। बबाच ना। क्या हो गया? आ गेन हमन घर। ए दे केक। ए दे मोर छोटे भाई आ हे मोर बर्थडे मनाए। अतुल माथेकर। रिया के छोटे भाई ए। काका बोलथे, मोर छोटे काका के बेटा ए। हाँ? भाभी, हाँ। परात ला दे दे तो। बाहिर म आगी जला हे सब्जी बनाए बर। मैं अभी जीतू मेर ले सिक्का मांग के लात हूँ, अउ दू चार ठो मोर पास सिक्का रहिस हे, त ए गुल्लक म डाल देथव मैं ह। अउ आज से ही शुरुआत कर देथव, आज मोर बर्थडे भी हे अउ गिरौदपुर के निशानी भी। गिने नहीं है। त अब भर लिए हो एमा पैसा ला। अउ अब एला अपन कमरा म रखहूँ मैं ह। ले भाई, हैप्पी क्रिसमस बोल तो। Happy Christmas. अउ गोलू भैया कहाथे, मेरी क्रिसमस कहाथे। ए दे ममा भांचा बिस्तर टोरत हे, चिंटू ह मोबाइल देखथे। अब बाहिर मत निकला के कोल देखाए ल पड़थे। त मोर चप्पल टूट गे रहिस ना, त एदे लेके आए हूँ तखतपुर ले। दाना वाला चप्पल एहू ह, अउ दू ठो लाए हूँ, सेम हे दुनों ह, बस कलर चेंज हे। काला के निकाले हूँ अभी, अउ ओह गुलाबी रंग के हे। 7 बज गए, अब केक काटूँ। टोसी। 1 साल के होय हूँ मैं, देख ले, 1 साल के लगाथे। कैंडल। क्या लिखा है? Happy birthday mamma. ले, तोर फोन आ गा भाई, तो बात कर ले। चिंटू के फोन आ गे, बात कर। ये ओकरो लगा दे भाई। नहीं, पूरा बगर मुखर में। खोचे बाप। Happy birthday dear दीदी, हैप्पी बर्थडे टू you. अब वो देखत तेल लखा। भाई नहीं खा, ओ, बहुत तक खात रहे घला। ले जीतू। ले ला, नाश्ता संग में बना के दे हम दोनों। मैं इकट्ठा खाना खा के आत हूँ। और आज खाना खाए बैठ के सब झन साथ में, त कोई शूटिंग करैया नहीं रहिस, त शूटिंग नहीं हो पाइस हे। अउ मैं ह खुद करत हूँ, त चिंटू हर मोला परेशान करत रहिस हे सोए बर, त ओला मैं धर के खाए हूँ, त मैं शूटिंग नहीं कर पाए हूँ। अउ मोर सनी भाई ह मोर बर्थडे मनाए बर रायपुर से आए रहिस हे। अउ बहुत झन मोला व्हाट्सएप म बधाई देइस हे जन्मदिन के, अउ मैं शायद रिप्लाई नहीं कर पाए हूँ, एक दू झन बस ला करे हूँ, बाकी मैं रिप्लाई नहीं कर पाए हूँ। अउ मैं अभी बोल देत हूँ धन्यवाद सब झन ला। अउ सुबह दिखाए हूँ एक जेन चाचा ला, ओह बहुत दूर से ओहू आए हे मोर बर्थडे मनाए ला। हमर बचपन के, मतलब बचपन से देखत आथन, हमर हर दुख सुख म शामिल होथे। त मोर बर्थडे मनाए बर उतना दूर से, कहाँ से अम्मा? कटघोरा से ना? कटघोरा से आए हे मोर बर्थडे मनाए ला, त बहुत खुशी होइस हे आज। त खुशियाँ बांटे म ही बढ़थे, सही बात है ना? अउ आजे के दिन, मतलब आजे के डेट म 25 दिसंबर के ही 5 साल पहिली हमर सगाई भी होए रहिस हे। त अब मोला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ म। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।